राम राम जी, स्वागत है आप सबका एक और नए व्लॉग में। सुबह की शुरुआत कर दी है जी मैंने सबसे पहला भैंसा गोबर उठाणे के साथ। फटाफट न्यू है जी, भैंसा गोबर उठाए बाद फेर याड़े का धोया जा, नवाई जावे तो काम जल्दी बन जावे, ना तो फेर लाइट का इसा ए लार सा ए रहवे जी, बीच में लाइट कई बार भाग जावे तो फेर हो जा है दुखी। तो मैं जी पहला तसले भर के धर लिया करूँ, फेर ग्रेवाल साहब हाथ लवा दिया करे, जिस तै न्यू है जी घणा बोझ ठाऊँ ना तो दिक्कत हो जा है, अपने आप उठता कोनी के मैं जी गोबर के हाथ तसला रपट जा तो चोट लागण का भी डर घणा रहवे है। तो ये न्यू कहा, "तू डाल लिया कर, ठवा मैं दिया करूँगा।" मैं कहा, "ठीक है।" फेर जी बाहर जाके ना मैं सारे बर्तन कट्ठे करके लागी बर्तन धोण फटाफट। सारे बर्तन धो धा के करांगे जी बाकी काम। वैसे तो मांज रखी थी कई डोली इनमें तो जी, पर इनका थोड़ा बहम सा राख रहा, महक आवे, महक आवे, तो दोबारा मांजन लाग रही हूँ मैं। मका ले महक नहीं आनी चाहिए मन्ने, चाहे दोबारा मांजनी पड़ जाओ सारी डोली। तो मैं जी फटाफट सारे बर्तनां ने, मंजे ओड़ा ने भी मांजन लाग रही हूँ दोबारा। मका ले तन्ने बास नहीं आनी चाहिए मन्ने, चाहे दो तीन बार मांजने पड़ो। फेर मैं फटाफट याड़ा मांजन लाग रही हूँ जी सारी डोलियां ने। बेरा जी बंद होए पाछे दूध के राछ में होए जावे महक सी तो। और फेर आज का आप मौसम देखो कितना बढ़िया, बहुत बढ़िया सुहावना मौसम। रात न हो रही थी जी बारिश, हरी हरियाली देखो कितनी प्यारी है, बहुत बढ़िया मौसम है जी आखर। फेर याड़े तो चाकिंग आले में तो, गंडासे आले में तो मैं लागी थी जी सामरण फटाफट। देखो याड़े का पहला ग्रेवाल साहब ने जी अपने वो भरोटे वगैरह काट लिए थे, मका ले मैं सामर के कर दूँ इसने बढ़िया डाला। याड़े के मैं लागी फेर जी सामरण। सामर सुमर के जी बाद का काम करांगे थोड़ी देर में। लाग रही हूँ फटाफट, आज गर्मी थोड़ी कम है तो जी जाती थोड़ा डीपली क्लीनिंग हो जाएगी सारे के, डेयरी में के भी जी और घरा भी। तो अपना जितना हो सके उतना बढ़िया डाला निमटाण की कोशिश कर रही हूँ। फेर जी गैल की गैल मैंने चला रखी है चाकी। याड़े के भी थोड़ा जी मकोड़े मकाड़े आ रहे थे और यो तूड़ा पड़ा था, मका ले याड़े के भी संगवा दे। तो फटाफट मैं याड़े के लागी जी संगवाण, साथ के साथ मका चून पिस जागा, या भी संभाली जाओगी, यो काम भी निमट जाओगा। रोज साफ करा जी, पर रोज वो ही हाल हो ले दोबारा सारी डेयरी में के, क्योंकि जी मौसम ऐसा है, पेड़ है याड़ा है उसका, नीम का, सारे पत्ते पत्ते झड़ झाड़ के याड़ा निमोली नामोली बुरा हाल हो जा रोज। देखो मैं फटाफट आड़े के लाग रही हूँ संगवाण जी। इसने संगवा संगू के जी बाकी का काम और लागी मैं करण भीतर का। आड़े का ग्रेवाल साहब कहते मच्छर घणे हो रहे हैं, आड़े के थोड़ी सफाई करिए गहराई तै। फेर जी मैं सारे कट्टे कट्टे चुग चाग का आज संगवा दूंगी आड़े के। आज मौसम सही था तो सही टाइम मिल गया मन्ने संगवाण का। फटाफट मैं सारे आड़े का सामर सोर दूंगी जी, फेर इन्हें धो भी दूंगी, जिस तरह बढ़िया डाला डीप क्लीनिंग हो जाएगी आड़े का। देखो जी फटाफट लाग रही हूँ मैं तो। फेर जी आड़े का संगवा संगू का बाकी के काम करांगे आपां। काम बहुत घणे है जी। आज आप सारा व्लॉग पूरा देखियो जी। देखो कितने काम हो जावे हैं अकेली ने, बहुत घणे। फेर घर आके अपना बेटा भी संभालना, काम भी करने जी सारे घर के, बहुत काम हो जा जी। आखर संघर्ष, आप सब सपोर्ट करया करो जी, सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है, बहुत बहुत बहुत। फेर जी जो साफ सुथरे कट्टे थे उनने तो तह करके धर दूंगी मैं आगे। देखो जी ये सारे बढ़िया कट्टे थे, इनके मन्ने सारे झाड़ झाड़ के तह करके इनने कट्टे में घाल के धर दूंगी जी। और जो ज़्यादा ख़राब हो रहे होंगे उनने मैं धो दूंगी। न्यू है जी फेर धरे ना जावें, वे मूसे मासे काट देवें तो दिक्कत बने। फेर ये देखो ये साफ सुथरे कट्टे थे, इनने मैं ये भी कट्टे में घाल के धर दूंगी। ये काम आ जाएंगे जी पल्ली वगैरह बनाने में। पल्ली जाट जमींदार ने सारी आने चाहे जावे हैं, तो जा करके इनने धर दूंगी मैं कट्टे में घाल के। और मैंने कर लिए इकट्ठे, जो ज़्यादा ख़राब थे उनने मका धो दूंगी। फेर याड़ा लागी थी मैं जी धोण फटाफट सारा ने। ये घणा बुरा हाल हो रहा था इनका, किते किते उड़ते हांडे थे। आज ये ठा के इनका सुथरा काम बना दिया। देखो जी कई कट्टे थे, घणे तो थे कोना, चार पांच थे जी ये। और तो सारे साफ सुथरे पाए, कट्टे तो 15-20 थे ही है, पर वे सही थे जी, बढ़िया धोण की जरूरत ना थी ना, उनने भी धो देवा है। फेर फटाफट याड़ा मैं इनमें मंड रही हूँ धोण। यो धोला था सब तो भुंडा हो रहा था जी कट्टा, और तो फेर भी ठीक थे। फेर लाग गया हाथ मन्ने फटाफट ये सारे ओटड़े पे के गेर दिए, ईंट धर दी जी, हवा चाले थी ना करड़ी, मका कदे उड़ के पड़ जावां उल्टे मोरी में, तो जा करके सारे सुखाती गई और ईंट धरती गई गैल की गैल। इतनी देर में फेर भीतर ग्रेवाल साहब ने भी दूध दाध काढ़ लिया था, फेर उनने मिल गया टाइम मेरे तो ठवाण का। फेर ये लाग गए याड़ा मन्ने ठवाण, न्यू कहा फटाफट गेर का मैं ठवा दूंगा, फेर तेरी भी न्यू जल्दी काम बन जागा। अर फेर अकेली दुखी ना होगी। फेर मैं जाण लागी जी फटाफट गोबर गेरण। गोबर गेर आई थी मैं, फेर पाणी चला चलू लिया था मन्ने टूटी का। इब मैं याड़ा लागी इस खोर ने धोण, मका जी साफ सफाई हो जाएगी सही, इब इसकी सारा अड़ंगा लिकड़ जाएगा। देखो धोण लाग रही हूँ सुथरी ढाला, बहुत खुबात होई जी। यो बीच में तो गड्ढा हा दिखे ना, इसमें तो मन्ने वो लेके हथौड़ा अर एक और राछ यो फोड़या याड़ा यो, जुकर मिस्त्रियां ने रोक सा राख्या था, तो दाऊं पाणी उतरे ना था, तो मन्ने फटाफट यो सारा फोड़ फाड़ के जब पाणी काढ़या ही मैं, तो सारा पाणी अंदर जमा हो था जी। फेर याड़े का राह होए पाछे तो सुथरी ढाला लिकड़ गया, बहुत चकाचक होगी थी जी जमा एक नंबर की। फेर मन्ने जी गरेवाल साहब के लत्ते बेकदर राखे थे, आड़े खेत में उड़ते हांडे थे, मका घरां ले चाल्या करो इन्ने, आड़े थे ही लगाए रहो। फेर नु बोला जान ना रहती अर कई जोड़ी खराब हो जाए जी, जुकर एक बार में, एक दिन में तीन चार जोड़ी ही लत्ते कर दे ये, तो मका इन्ने याड़े धो दूंगी गैल के गैल। फेर मैं फटाफट सारा ने रगड़न लागी, स्पीड बधा रखी है जी, नू ना मानियो, घणी तावले फटाफट कर दिए रफड़ सफड़। तो जी देखो, साथ के साथ इनके लत्ते धोण लाग रही हूँ। काम कई थे जी आज, शाम ने भी बहुत घणे काम आज तै, सांस लेण की फुर्सत नहीं मिल लगी। वाही बात है जी, अपना मंड का नमटा नमटू दा जो काम मंडा आवे। फेर जी फटाफट मैं सारे लत्त्यां ने मसल मसल के सुथरी ढाल, कई बार के डबो रखे थे जी ये मन्ने सरफ के पाणी में। मका इतने इनका थोड़ा मैल है ना जो यो गल जाओगा, फेर सुथरी ढाल धू जावेंगे। गैल की गैल फेर इन्ने जी पाणी में कभी काढ़ लूंगी अर सुखाए दूंगी। फेर सुथरी ढाल अपना सूख साख के शाम ने पहरण का राह हो जाएगा इनका बढ़िया। पहर ते जी ये घर ते भी जावे होर लत्ते, पर ये कई कई जोड़ी बिरान करे हैं। जब भैंसा ने नवाण मंड जा, जब आले हो जाओ और कोई काम करे, जब भूंडी ढाला हाल मचा दे, तो फेर के मैं इनका पसीना भी थोड़ा ज्यादा ही आया करे। तो जब भी लत्ते खराब तावले हो जावे इनके, भरोटे काटती हाणा जी ठा के ल्यावे जब रेत माटी में, जब भाई बुरा हाल हो जावे है। मका कोई ना, अपने हाथ ते धोने पहरे जा गरेवाल साहब जितने पहरने हो। फेर जी मन्ने याड़ा या रस्सी बांध दी, मका सारे ने गैल की गैल सुखा दूँ, शाम ने आवेंगे इतने सारे सूखे पाऊंगे गैल की गैल मका। फेर आकर आराम ते पहर लेंगे, कोई दिक्कत कोनी। मका शाम आला ने भी के धर देंगे। कल हो जागा जी बृहस्पतिवार तक, कल तो फेर धोए नहीं जाऊंगे, मका आज तो धोए दूँ जोन से थ्यावा वे। फेर मैं गैल की गैल इन ते बतलाण लाग रही हूँ, सुखाण लाग रही हूँ फटाफट। एक मेरा यो भी डर था जी, या रस्सी माड़ी कमजोर सी थी, मका या पड़ तो नहीं जाएगी, पर भगवान ने इन्हें साथ दे दी, या सही चाल गई जी रस्सी, इन्हें बढ़िया साथ दे दिया मेरा। सारे लत्ते सूख गए थे। फेर जिनमें थोड़ा बोझ था वे मन्ने परे नोटड़े भी गेर दिए जी, मका कदे टूटा जावे। थोड़ा डर सा तो था ही जी, घबराहट सी तो भीतर में, मका कदे या रस्सी टूट जावे। फेर जी डेयरी का सारा काम हो गया था, मैं चाल पड़ी थी घर की तरफ। घर की तरफ भी चालते चालते हंग्या ही पहुंचा जा घरां जी, और सौदा सुखाया सुखाया था बाहर धूप में थोड़ी वार, इन्हें धरण लागी। और कौन ठाओगा जी, मन्ने ही संगवाना पड़ा सारा सौदा। तो फेर मैं जी अपना स्कूटी ने ही मोड़ माड़ के चालती बनूंगी। वाही बात है जी, कितनी कोशिश कर लो, टाइम बहुत लाग जावे, सज्जे नहीं चला जाता। देखो जी, या लिया स्कूटी, कट्टे कट्टे घरां ए ले जाऊंगी, पल्ली पल्ली बनवा लेंगे जी, आड़े के काम आऊंगे, को और ठा कर ले जागा। तो इब मैं घर की तरफ चाल पड़ी हूँ जी। अगर आप सब ने मेरा व्लॉग पसंद आया हो तो व्लॉग ने खूब सारा लाड प्यार दो जी, और चैनल ने सब्सक्राइब कर लो, लाइक करया करो जी, शेयर करया करो, और सब ते जरूरी बढ़िया बढ़िया कमेंट करया करो जी। आपके सपोर्ट की बहुत बहुत जरूरत है। आज के व्लॉग में इतना है, प्यार भरी राम राम सारया ने।